काकीसा, ओ काकीसा, कटने गया काकीसा? हाँ, कुण हो? आओ हो। आवो, आवो दासा, आज थोने टेम हव मली है। भाई काकीसा, कोई केवू, तपे एड़ो, मरे जेड़ो, अतरी गर्मी पड़े, बैठो ने जक, ने कोई हुतो ने जक, जण वास्ते मैं तो कियो के जाऊँ थोड़ीक दूर वातो करन आऊँ। बैठो बैठो नी गर्मी लागे, ने हुतो हुतो नी गर्मी लागे। हालो थोड़ीक दूर फरे ना, वातो करो, जी होरो वेई। हाँ, गर्मी तो घणी ज पड़े, कोई करो गर्मी रो आगो, ते को बाकी घणी ज तपे। देखो मारी अटे विसायोड़ो, मैं तो मारे मैं के थोड़ीक दूर पंखो चालू कर ने हुई जाऊँ। ओ न भाई, थोरे वरे चश्मा कदी आया हो? चश्मा वरे लगाया है? अरे काकी सा, कोई करूँ, चश्मा आया ने मन तो ऊंजी कोनी, ऊई पोवणी वे तो ही घणी दोरी वन सोरा ने केवूं ऊई पोवे नी, वो सोरो केवे तंग आई ने, भाई, हेंग दन हेंग दन को थार ऊई पोऊं, थार चश्मो लेना, एक दन लेगो जको मैं तो पेरूं तो भाई, मन तो हरम आवे, मगर हरम आवे तो कोई करूँ, हम पेरने ज पड़े। अरे भाई, ए भाई, भाई कटने गई है घर में, दिखे कोनी भाई। देखो थे, देखो मारा वेत आया जको, अरे बाई तो कटी नी जाए, गर्मी से ठेठ बारू साका करता आवे, बाई कटे गी, बाई कटे गी। अरे इनो तो बाई कटी एक घड़ी पलक आगे नी जाणो सीजे। अरे भाई, आज मैं घणो खुश हूँ, ठा है, था बेटा रे नौकरी लागी, नौकरी। अरे कोई बेटा, तू आगे लो कह रह्यो था नौकरी लागी। अरे मैं तो आज घणी खुश हूँ। अरे कोई वियो बेटा, नौकरी लागी? अरे बढ़िया कीधो, वो तो नौकरी लागी है। हाँ बेटा, नौकरी लागी तो ए पया तो थारी माँ रे ऊंगा है, थारी माँ कतरी दोरी वे ने कतरी घर घर बर्तन धोई ने, हैं, काम करे ने थने पढ़ायो ने कीधो ने आज नौकरी लागी, ये तो पया ऊंगा भाई। हाँ काकी सा, देखो थो तो कोई सोना है कोनी। अरे देखो कतरोक है तो, हाँ, नैनको 2 वरो जना ना बाप गया, जको कर कर मेहनत ने आज मारी मेहनत कीधोड़ी ऊंगी। मारा सोरा नौकरी लागी तो मैं तो केवूं भगवान, मैं तो गंगा जी नहाई, मारी मेहनत ऊंगी, हैं, मेहनत कीधोड़ी कोम आई। मैं तो वही केवती रात दन भगवान नु प्रार्थना करूं, भगवान मारा सोरा नौकरी लगाई दो। लो सा, थे प्रार्थना कीधी तो भगवान हुण लियो, भगवान ने घरी देर अंधेर कोनी। अरे भगवान साचा मनु धावे तो हेंगो रे हुणे। ये थोड़ी एक भाई भगवान हुणे कोनी, सब हुणे भगवान। हाँ सा, हमें तो राजी हो, हमें हेंग हर भगवान हुलो वेगो, नौकरी लागी। हाँ काकी सा, मैं तो राजी सूं, भगवान री कृपा हूँ, एक अन मारा सोरा रो ब्याह वी जाए, तो पसे मैं तो गंगा जी नहाई, पसे मारे कोई देण ने कोई दक, एणो रे मियाँ बीबी राजी, तो क्या करे काजी, जण वास्ते मैं तो मैं क्यो एक बार थोड़ो फेरो लाग जाए सोरा रो, तो मैं न्याल वी जाऊँ। हाँ, ने नौकरी वाला ने कुण सोरियो नी देवे? अरे, मैं तो यूं केवूं कि मारे वने बींदणी है के बींदणी रे मासी रे बेटी है नी। अरे, वणो रे सोरा वास्ते, सोरी वास्ते भाळे हेंग आवे, हगाई कराने, जणे केवे, मारे तो नौकरी वालो सीजे, मारे तो पावणो नौकरी वालो सीजे। अरे, अबार मारी बींदणी जईन बात करूं कि वणो नौकरी लागी, जको वेई तो थोरे अटे भेज दूं, जको हगाई थोरे अटे कर दो ने बनाई दीजो। हाँ काकी सा, वो अतरोक मारा जीव ने खरकड़ो है, मारो सोरो पनी जाए, तो पसे मैं तो गंगा जी नहाई। अरे माँ, तू क्यों टेंशन करे? अरे पनी जाओ, पनी जाओ, हाल क्या बुढ़ा विया हो? अरे वो तो घणी आई हमें रिश्ता वाला, तू देण करीस मती। उबर, उबर, मैं फोन करूँ मारी वींदणी रे के, जको वने बूझ दे वन मासी ने। हाँ, के देखा ना आवो, उड़े नौकरी लागोड़ी है ने सोरो एड़ो सीजे फूटो, तो अटे बढ़िया है। मैं फोन लगाइन बूझ रही हूँ, हाँ। वाह भाई काकी सा, वो अतरोक मारे वे जाए तो मैं तो न्याल वे जाऊँ। वाह, जाऊँ काकी सा घरे। मैं के वे के दो मारी वींदणी ने वन मासी ने पूछ लई ने वे तो आई जाई देखा ने। अरे वणो तो व्याह मोड़नो है, वे तो के मारे तो वेवत पोण मैं तो व्याह करूँ। अन मासी बैठा एक मोटोड़ी सोरी रो वेगी नैनकी नी वी के जण वास्ते बैठा है। जको थोरे अटे वे जाई तो झट पट मंगनी ने पट व्याह, झट ओ वियो व्याह। टेंशन लोइस मती थी। ए भोळा रे भगवान भेळा जको अपना आप वईला। वाह काकी सा, वो भगवान री कृपा मारे तो वही सही जे, मारे सोरा रो फेरो लाग जाए तो पसे मैं तो न्याल वी जाऊँ। वाह, जाऊँ जणे मने आई उतावळ लागोड़ी, मैं कतरी वेगी जाऊँ, कतरी वेगी केवूँ। अरे भाई, मैं बाजार जाऊँ पासो, मैं तो उतावळ उतावळ थने बतावण आयो, जको आईगो घरे ना, मैं पासो बाजार जाऊँ, मैं मिठाई लेना आऊँ। अरे, पूरे हेंग गांव में मिठाई वोटनी, जको ठा पड़े भाई नौकरी लागी। वाह बेटा, तू जा यूं कर, मिठाई लाई दे के, जे थोड़ी थोड़ी हेंगो ने मीठो मुंडो करावो। वाह सा, वाह, हमें जीव ने शांति वी भाई, भगवान, मारे तो सोरा रो ब्याह वे गयो ने घर में वींदणी आई गई। अरे, कोई मैं कोई राती केवूं थने, अरे, थोरी माँ हेंग then बड़, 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 बड़ करे। मैं तो थने कह दियो के तो वेस रेला घर में ने के मैं रेला। अरे काली लुगाई, माँ ने कटे काढो हमें बुढ़ापा में। अरे मैं थने कोई कह रियो, मैं दूजो कोई नी जाणू। अरे थोरी लुगाई से जे थोरी माँ ने अलग करनी पड़ी। अरे कटने गया रे हेंग? बींदणी, ए बींदणी, बेटा। हाँ माँ बोल, कोई कहती? अरे माँ, मैं तो कह दियो थे बुढ़ा विया, थोड़ी शांति नी राखी छो कोई। अरे बेटा, कोई वियो, मारे तो शांति से नी। अरे माँ ने किकर बताऊं कि कोई बात है। अरे माँ, मैं तो यूं कहूँ, आपोरे नवो घर लीधो जको हालो वटे, तो देखा ने आपे वटीस रेवो, जो पहला देखना हो तो माँ बेटो। अरे बेटा, मने बूढ़ी हारी ने क्यों ले जावे? वने ले जा नी बींदणी, जको थे दोई जना देख ने आई जाओ। अरे नी नी माँ, थू हाली जने वई, वा कोई देखे। ओए बेटा, आपोरे नवो घर लीधो जो कतरोक दूर है? अरे माँ, आई जाई, आई जाई, हमें थोड़ोक ही है, घणो कोनी। ए बेटा, थू एड़ो मोटो घर ले लियो है? ए, मने लागे मारो बेटो घणो पया वाळो वे गयो, जको एड़ो मोटो बंगलो ले लियो, बंगलो। हाँ माँ, हालो माय हालो। आवो, आवो भाई साहब, दासा ने कीकर लेने आया? अरे बेटा, अने ओ कोई अटे? अतरा मनक भेळा कीकर वियोड़ा है? अरे दासा, वो तो वृद्ध आश्रम है, बूढ़ा बूढ़ा लोगों रो, जने बेटा रोटियों नी देवे, जना ने मैं देवो अटे रोटियों, थोने कीकर लेने आया थोरा बेटा? अरे सा, मारी माँ ने अटे लेने आयो, मारी माँ ने अटे राखजो। अरे मारी माँ रे ने मारी लुगाई रे दोई री वणे कोनी, जको मैं रोज मारे देण वेगी जीव ने, जण वास्ते वा तो के माँ रही, के तो घर में के मैं रहूं, जण वास्ते माँ ने अटे लेने आयो। अरे बेटा, मैं थारे वास्ते कोई नी कीधो। अरे थू यूं के थारा बाप कदी गया, जको मैं घर घर बर्तन धोई, वड़ी मजूरी करे ने थने पाळ्यो। अरे थारे पढ़ाई रे वास्ते कतरा खड़ा खोतर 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 ने थने पढ़ाई पढ़ाई ने नौकरी लगावाड़ी। अरे बेटा, थू आज रे दन एड़ो निवड़्यो। अरे माँ, कोई वियो, अरे पढ़ायो ने कीधो, नौकरी लगाई, हेंग माँ बाप करी से, थू कोई नवादू नी कीधो है। अरे मारो बेटो ब्याव कीधो रे बाद में अतरो बदल गो, मने अतरो ठा नी हतो मारो बेटो अतरो बदल जाई। अरे थू मने अटे साल करे ने लायो, नवो घर ले जाऊं। अरे बेटा, ओ नवो घर। अरे माँ, थू अटे रेजा, थने कोई तकलीफ नी आवे, थारे मीने रे मीने मैं पया भेजूं ने थू अटे खाई पीन मस्त रहीजे। अरे थू थारी जिंदगी में सही रेवे ने मैं मारी जिंदगी में सही रे जाऊं। हाँ बेटा, मैं तो रे जाऊं ने मारे तो जीवणो ही कतरो है, भगवान री कृपा हूँ, मैं तो राम जी री माळा फेरूं, मैं तो अटी रे जाऊं, मारे तो खावा ने दो रोटी सीजे ने पेरण कपड़ा सीजे, मारो एड़ो कोई नी सीजे धन माल के मारे अतरो न अतरो सीजे, जण वास्ते मैं तो मारे अटी रे जाऊं बेटा। अरे माँ, मैं जाऊँ री हूँ, मने माफ कर दीजे ने मैं थारे मीने मीने पया भेज दूँ माँ। दासा, हमें रेवो अटे, खाओ पियो ने मस्त रेवो। ए देखो हेंग जणो हेंग पेसोण काढो ने अटीस रेवजो, थारा बेटा तो गया छोड़े ने। हाँ जीवड़ा, अटीस तो रहणो ही से, हमें कटे जाओ? अरे जणियोड़ी औलाद छोड़ने गी परी तो हमें कने कने जाओ? हैं, मैं अण बेटा रे वास्ते कोई नी कीधो। ए भगवान, ए मारो बेटो एड़ो निवड़ गो, मैं तो सतीसों में एड़ो नी जाणती कि मारो बेटो एड़ो पो निवड़ी। अरे मीने मीने पया मेल दूं। अरे बेटा ने ठा कोनी, बेटा मने रुपयों री जरूरत कोनी, मने अबे बेटा री वहू री जरूरत है बुढ़ापा में। अरे रुपयों ने कोई करूं, रुपया क्या हाथे ले जावणा, कोई नी हाले हाथे। अरे खाली मुट्ठी आया हो तो खाली मुट्ठी पाछो जाणो ही से। कोई दासा, थोनी अटे मेल दिया थारो बेटो वो? हाँ, कोई करो, बुढ़ा बुढ़ा हूँ कोम बेवे कोनी, जणे पसे अटे मेल ही करो कोई। दासा, आज यूं कीकर बैठा हो मोळा मोळा? अरे बेटा, आज मारो थोड़ो जी होरो कोनी, मैं तो यूं केऊं, मारे बेटा रो फोन लगाई ने के नी थोड़ो मने मला ने आवे ज्यो, मारो होरो कोनी आज। हाँ दासा, केवो हो? हाँ। अरे कोई अणु दासा ने केवो, अरे ना बेटा रे 4 दन विया फोन लगाऊं, फोन नी उठावी रियो। अरे दासा, थोर बेटा ने कियो वे मलवा ने आवा रो कियो हो, ने थोर बेटा रुपया भेजिया है। ए, मैं तो यूं केऊं, मारा बेटा ने कहीजो कि वे पया भेळा वियोड़ा जो मारा बेटा ने पासा बा देजो। अरे मारे तो अटे हेंग सुविधा हेती, जको मैं रेगी। अरे मारो बेटो बूढ़ो वेला ने वनी औलाद कणी देला नी देला, तो ये बुढ़ापा मने कोम आई, ते कहीजो वने। अरे दासा, रोज तो थे एड़ा तैयार हो ना, आज एड़ी कीकर वातो करो हो? अरे भगवान की कृपा हूँ कोई नी वे थारे, थारो बेटो आई जाई थाने मला ने। अरे मैं तो केऊं, मैं रेऊं नी रेऊं, तो मारी अतरी का थे कर दीजो ने मारा बेटा ने पो कहीजो कि तू थारा पया हमाळे ने राखजे। अरे थारा बुढ़ापा में थने कोई थारा बेटा देला कि नी देला, मने तो थारे हिरका बेटा मलिया जो मारे हेंग वात री सुविधा हेती ने हेंग बढ़िया है तुम्हारे।